કચ્છના બેલામાં ત્રણ પોઈન્ટ ત્રણની તીવ્રતાનો ભૂકંપનો આંચકો આવ્યો છે છેલ્લા કેટલાય દિવસથી કચ્છની અંદર ભૂકંપની એક્ટિવિટી જોવા મળી રહી છે સિસ્મોલોજી ડિપાર્ટમેન્ટના ડિરેક્ટર જનરલનું નિવેદન પણ સામે આવ્યું છે કચ્છમાં ત્રણથી વધુની તીવ્રતાના ભૂકંપના આંચકાઓ વધ્યા છે પરંતુ કચ્છમાં ભૂકંપની હાલની એક્ટિવિટી નોર્મલ છે કચ્છમાં મહિનામાં બે ભૂકંપના આંચકાઓ તો આવતા જ હોય છે આ વર્ષે કચ્છમાં બાર કરતા વધુ ભૂકંપના આંચકાઓ આવ્યા છે કચ્છ રીજિયન ઝોન પાંચમાં આવે છે જ્યાં ફોલ્ટ લાઇન વધુ છે

ज़्यादा के एवरेज लगाएं तो वही डेढ़ से दो निकलता है एवरेज तो इसमें बहुत ज़्यादा फर्क नहीं पड़ा है हाँ ये कह सकते हैं कि जो छोटे इवेंट्स हैं जैसे टू मैग्नीट्यूड के हैं बड़े इवेंट्स कम हो गए हैं बट छोटे इवेंट्स थोड़े अभी ज़्यादा आ रहे हैं बट ये भी नॉर्मल है क्योंकि कच्छ रीजन जैसे आपको पता है कि कच्छ रीजन पूरा एक जोन फाइव में आता है जहाँ पर बहुत सारे एक्टिव फॉल्ट हैं तो एक्टिव फॉल्ट ज़्यादा होने की वजह से लोकल कहीं पर जिसे कहते हैं स्ट्रेस एक्यूमुलेशन हो जाता है और धीरे धीरे वो छोटे छोटे भूकंप के तरीके से निकलता है एनर्जी रिलीज होती है तो एक ओवरऑल पिक्चर अगर हम देखें पूरे साल की देखें और पिछले सालों से कंपेयर करें तो इसमें कोई अनयूजल एक्टिविटी नहीं है जो भी एक्टिविटी है वो नॉर्मल है और कोई भी ऐसा नया फॉल्ट है कि जो एक्टिव हो गया हो ऐसा नहीं है